कश्मूरी भरपासे में गुज़िरियल ॾींहुं पियल پیل برسات کھا शहर जे मुख़्तलिफ़ पहाड़नि जी बिजली गुज़िरियल वीह कलाकनि खां बंदि आहे बिजली बंदि हुअण ख़िलाफ़ु ईदगाह लाशारी मज़ारी ऐं ॿियनि पहाड़नि जे रहवासनि पारां एतिजाज जी रैली कजी प्रेस क्लब वारो मुज़ाहिरो कयो हुन मौक़े ते वाहिद मलिक अलीशहर चांचड़ राब नसीराणी ॿियनि जो चवणु हो सेबको मलदारनि बरसाति जो बहानो बणाए कश्मूर शहर जे मुख़्तलिफ़ पहाड़नि जी बिजली गुज़िरियल ॾींहुं मंझंदि ॿी वॻे खां बंदि करे छॾी आहे सख़्तु गर्मी में पाणी जी खोट थी वई हुननि जो त सेब्को एस डी ओ राजेंदर रामाणी एलिस निसार जखराणी ऐं लाइन मैन कुर्बानीान बाजकाणी एतिरा बासर आहिनि जो हुननि जे ख़िलाफ़ु को आला अमलदार नोटिस वठण लाइ तयारु न आहे एतिजाज कंदड़ कश्मूर वासिम सिंदर जी तवानाई वारे वज़ीर इम्तियाज़ शेख खे अपील कई आहे त ऐतिरादू लोड शेडिंग करण ते सेब्को ख़िलाफ़ु नोटिस वरितो वञे